अस्सलाम वालेकुम केड़ा हाल खुश आयो ठीक ठाक बखैर यो हाल वाल सब तव्हां तबियत कीअं आहे दोस्ती तव्हां तबियत इहा हुई नासाज़ हुई अलाह तव्हांखे वरी सिहत ॾे अलाह तव्हांखे सदाईं असांजे सां गॾु ईअं रखे अलाह ख़ुशि कंदो तबियत हींअर बहितर आहे तव्हांजी तव्हांजी सिहत ॾे सदाईं महिरबानी जीएफ चाचड़ असांखे जॉइन कयो आज़म बाग सलाम ॾिजो वालेकुम सलाम वालेकुम सलाम अदा मैं बहुत बड़ा फैन हूँ आज़म महंगल का अदा वरी महिरबानी भाउ मौला ख़ुशि रखे तव्हांखे सदाईं आबाद हुजो दाऊद महेरी अस्सलाम वालेकुम अदा साईं वालेकुम सलाम अदा साईं दाऊद महेरी साहब खालिद हुसैन दरवेश अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह वबरकातुहू सलाम दीजो आज़म साहब के वालेकुम सलाम नूर हसन नाज असांखे जॉइन कयो आहे नूर हसन नाज महिरबानियूं नूर हसन नाज साहब अब्दुल बासित खान भाऊ आज़म के मुंहिंजा सलाम वालेकुम अस्सलाम साईं रफ़ीक ईसाणी लिखंदा प्यारा सादा सलाम महिरबानियूं साईं तव्हां बि ख़ुशि हूंदव आबाद हूंदव राजा खान लोहर लिखे थो आज़म महंगल के सलाम वालेकुम सलाम निसार मलिक जॉइन कयो आहे किरी छा हाल आहे ख़ुशि बेहतरीन डायरेक्टर सिंधी मीडिया जो दबंग महान हस्ती जावेद सुमरे असांखे जॉइन कयो आहे हैदराबाद खां जी जावेद भाई छा हाल आहे ख़ुशि हो फ़कीर इमरान अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम अदा साईं मां मीरपुर माथेले खां आहियां सोना डिस्ट्रिक्ट घोटकी शाहिद अली माशाल्लाह जियो सदा थैंक यू ऐं बेहतरीन डायरेक्टर बेहतरीन आर्टिस्ट साईं उर्स नारे जे साहब ठटे खां असांखे जॉइन कयो आहे साईं उर्स नारे जा साहब छा हाल आहे ख़ुशि आहियो अयाज़ अहमद बोज़दार कादरी उर्स नारे जो लिखे थो जारे पेर तारीख़ महिरबानियूं मोहबतूं अख्तर अली लिगारी असांखे लिखे थो जियो कलीम मंगरियो अस्सलाम वालेकुम अयाज़ अमन बोज़दार सलाम जवाद सूमरे असांखे जॉइन कयो आहे अबाड़े खां रिज़वान खान राहू जे असांखे जॉइन कयो आहे महिरबानियूं ज़ुल्फ़कार अली सखावत अली जखड़ असांखे लाड़काणे खां जॉइन कयो आहे महिरबानियूं सखावत जवाद अस्सलाम वालेकुम मुबीन अली पौड़ माशाल्लाह मुक़द्दर अली समो सलाम वालेकुम सलाम भाऊ आज़म को भाऊ आज़म पेज हलाईंदो आहे पर घटि हलाईंदो आहे बाक़ी त फेक ठहियल अथव मीर रिज़वान राव जो आज़म ख़ालिद अस्सलाम वालेकुम मां आज़म महंगल जो परस्तार आहियां तो जा परस्तार थी वफ़ा दाए बि असांखे जॉइन कयो आहे रिज़वान हैदरानी असांखे ॾिसी रहियो आहे कलीम मंगरियो ख़ालिद दरवेश मीर माशूक आज़म महंगल के सलाम दुबई का वालेकुम अस्सलाम सखावत जखड़ के तो जियो अयाज़ अमन कादरी ओ रिज़वान वफ़ा पपंद आयो मौला सलामत रखे थैंक यू इम्तियाज़ अली बोज़दार भी असांखे जॉइन कयो आहे ख़ुशि आहियो ठीकु ठाक किथे निपटी जाए भला छो बस भाई इम्तियाज़ वारा वॾा माण्हू थी मोहम्मद आज़म इम्तियाज़ छा हाल आहे भाउ रहीम जतो यारा वा ॾाढा सलाम ॾियनि पिया तव्हांखे वॾियूं मोहबतूं इज़तूं वॾो प्यारु हुयासीं बरातियूं गोलाटी में अली दोस्त अदा खां जे राधा सां कराची वञूं था पिया हुसैन बख़्श संगत के सलाम वालेकुम सलाम इम्तियाज़ भाई रशीद अली पपन वफ़ाद आयो दाया वॾो ख़ुशि नसीब खां मां जी दुआ थी बसि अदा कंहिंजे बाग सां कहिड़ी रीस
को खाए दाल तो को खाए पीस, पता तो कि हमेशा ही लेग पीस नसीब। बेहतरीन इंसान, बेहतरीन एडिटर, बेहतरीन शख्सियत साईं आमिर शेख साहब असांखे दुबई खां जॉइन कयो आहे। आमिर साईं ख़ुशि आहियो, तबियतूं ठीकु आहिनि, ॿियो ख़ैरु आहे। ऐं ज़ाकिर शेख माशाअल्लाह, मंज़ूर बलोच अस्सलाम वालेकुम। मंज़ूर सम्झो ही कंदकोट अचो, हवा क़ुर माफ़ी ॾींदो, कंदकोट में माण्हू अॻुवाह था थियनि, असांजे भुंग जा पैसा ई कोन्हनि। ऐं AR मेहर माहिड़ा, सही, अब्दुल रशीद माहिड़, मोहम्मद माहिड़ बदीन खां जीअं। वालेकुम सलाम, महिरबानी आज़म बा ऐं उस्ताद फरदन मलिक। ख़ुशि हूंदे इम्तियाज़ आबाद हूंदे दाऊद मरी। अदा साईं कराची वञूं था पिया। सिंध TV ऑफिस, मुक़द्दर अली समूह, फिदा हुसैन असांखे जॉइन कयो आहे, साईं सलामत जो। शाइर उर्स आरिसर, महिरबानियूं। शाइर उर्स आरिसर जूं एजाज़ अली दोस्त बि असांखे जॉइन कयो आहे, महिरबानी। वसीम चांडियो उमरकोट खां, भाऊ आज़म मेंगल खे सलाम बाबा। वालेकुम सलाम। मोहसिन अली असांखे जॉइन कयो आहे, मोहसिन, महिरबानियूं मोहसिन अली, थैंक यू सोना साईं। अलाह ख़ुशि कंदो तव्हांखे, आबाद कंदो, जेके बि पिणी प्यारा दोस्त ॾिसनि था। अदा चाचड़ साहब जेकॾहिं सचलकोट अचणु थियो त बिल्कुलु अव्हांजी चांहि पीअंदासीं। बाईपास ई हूंदो मुंहिंजे ख़्याल में, हेॾे होशियारु हूंदी। हा, हेॾे शहर ते कोच वञे थी, ट्रकूं वञनि जूं, हेॾे आहे बाईपास, हू सिजावल आहे। अकमल सोलंगी, साईं काॾे निकिरी पिया हो? सांगड़। सांगड़ खे पोएं महीने में टाइम ॾिनोसीं, सांगड़ ईंदासीं। सांगड़ घर आहे असांजा पिरी प्यारा दोस्त, भाउ आशिक़ कहरी, मेराज निज़ामानी, हाजी अली मोहन साहब, बासित लगारी, उमर लांडर, बेहतरीन शख्सियतूं रहंदियूं आहिनि, असांजा पिरी प्यारा दोस्त आहिनि। ऐं सांगड़ तक़रीबन ईंदा आहियूं। अदा साईं कड़ियो कांवर अचो आहे, चांहि पियो। अदा जेकॾहिं हेॾां अचूं आहे टंड मोहन खान बिल्कुलु चांहि पियूं। असां सिजावल रूट ते आहियूं सोना साईं, कराची वञूं था पिया। सरदार तैमूर लाड़िक, महिरबानियूं। हाजी सजण नागौर, माशाअल्लाह। फरमान कोलाची, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम फरमान कोलाची। अदा हैदराबाद आए अरबेलो अपूपुर, अस्सलाम वालेकुम। कीअं आहियो अरबेला साईं? दुआऊं आहिनि, तव्हां ख़ुशि आहियो, तबियतूं ठीकु अथव, सदाईं ख़ुशि हूंदो सोना साईं, आबाद हूंदो। भाउ इंशाअल्लाह इंशाअल्लाह जे टाइम मिलियो या सचलकोट खां असां जो अचणु थियो त चाचा साहिब तव्हांजी चांहि पीअंदासीं। जिनसार पिताफ़ी, बेहतरीन आर्टिस्ट किंजर खां असांखे जॉइन कयो आहे, जिनसार पिताफ़ी साहब। ही हूंदो न बाईपास, पुछा क्यों? बाईपास ही आहे न, मकली वारो बाईपास कयो, ही आहे उहा। महिरबानी। सनाउल्ला लुंड बलोच, नज़ाकत सूमरे बि असांखे जॉइन कयो आहे। रिज़वान खान हैदराणी बि ॾिसे थो। एजाज़ करार बिरामाणी, अस्सलाम वालेकुम। साईं कराची वञूं पिया, बिल्कुलु जिनसार पिताफ़ी साहब, कराची वञूं पिया। ओ वेल डन। सजाद सुकून सेंटर बि असांखे जॉइन कयो आहे। सजाद कहिड़ा इलाही ख़ुशी, ठीकु ठाक खैरा। सजाद सुकून सेंटर तमामु जल्द उस्ताबामन में खुली रहियो आहे, जिते मसाज ऐं उन खां पोइ ज़ोर मरोड़ा काफ़ी सहूलियतूं हूंदियूं। सजाद सुकून सेंटर में सजाद समूह साहब पाण बेहतरीन कारीगर आहिनि हेयर कटिंग जा, ऐं उन खां पोइ ज़ोर वोर मालिशूं, फेशियल, घणो कुझु आहे, मसाज वग़ैरह। सो सजाद सुकून सेंटर असांखे जॉइन कयो आहे। ख़ालिद हुसैन दरवेश,
अदा तव्हांजा सलाम ॾिना। अरे सजा थी वियो बस यार तू जो यो न हुयो नसीब आहे हेॾे पाण रश थी पई बाक़ी अची हाणे ॾाढो मज़ो वधो यार छा कयूं रश के खणी ॾाढो मज़ो बसि हाणे इंशाल्लाह ॿियो कमु थींदो त पोइ वरी हा सजाद खे काथे कुंड फासे में हणाईंदासीं। उहो बि शर्त शराइत सां हा उहो ईअं त कोन हाणे ॿार हा ॻाल्हियूं थींदियूं पोइ मोहम्मद मूसा अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाह व बरकातहू। साईं मुंहिंजे प्यारे बाज़ आहे त साईं जा सलाम आज़म अंकल खे साईं बिल्कुलु। वालेकुम सलाम वसलाम। हाजी हाशिम महरी सलाम दे थो साईं वालेकुम सलाम। हाजी साहब खे असांजा बि सिक पर सलाम। बुलंदी साहब वालेकुम सलाम वालेकुम सलाम। न ये रफ़ीक हैदराबाद आहे। अच्छा रफ़ीक हैदराबाद आहे। अच्छा साढी सात हा वो बढ़िया साईं साईं आज़म साहब खे सलाम ॾिना न। आज़म साहब करे थो ड्राइव इन जे करे सो वालेकुम सलाम वालेकुम सलाम और खुश रखे तव्हांखे। जाने ड्रामे जो हाल ॿुधायो कंहिं कॾहिं था शूट कयो? अदा बसि ईद खां पोइ इंशाल्लाह कंदासीं शूट। लेट से हा थोरी गर्मियूं ख़तमु थियनि। थोरो लेट से भलो गर्मी बि आहिनि। रब नवाज़ कलोड़ो वसीम कबूल असांजो शाइर पिरी प्यारी शख़्सियत असांजो पीर भाई वसीम बलोच पंहिंजो फुकरा आहे उन असांखे जॉइन कयो आहे। बीठो कीअं हो बग़ैर साईं वालेकुम सलाम जंसार पिताबी साहब वालेकुम सलाम। साई वाली न साई वाली आहे न गाँव हूँ तो हो हेॾे लाड़े जी कटी आहे पर उहे वरी अॻिते आहिनि थारारी जिते पाण मिठी ऐं हेॾे मथे छाछरो हुयो उहो नओं कोट मिठी इस्लाम कोट नओं कोट हा डिग्री नओं कोट मिठी शाइर उर्स आरी सर महिरबानी शाइर उर्स आरी सर ते यादि अची साईं अब्दुल वाहिद आरी सर साहब वॾी शख़्सियत हुया ऐं आरी सर साहब वॾो किरदारु हुया। बाद हुसैन बख़्श साईं राशिद अली शाह सैयद अस्सलाम वालेकुम या अली मदद साईं किबला वालेकुम सलाम सकी पीर मौला अली मदद वकील में माजिद अली पिताफी बेहतरीन एडिटर यूनिस शेख असांखे जॉइन कयो आहे। महिरबानी जेके बि प्री प्यारा दोस्त ॾिसनि था सभिनी जूं महिरबानियूं वरी इंशाल्लाह कचहरी कंदासीं तेसीं ताईं इजाज़त। अस्सलाम वालेकुम या अली मदद कीअं आहियो दोस्तो ख़ुश आहियो ठीकु आहियो चाक चङा भला। गोलाची खां कराची रवानगी आहे कराची वञी रहिया आहियूं मूंसां गॾु मोहम्मद आज़म मेंगल साहब आहे वियासीं मिठी थिएटर करणु
सिंधु स्कूल वेंदी सो ख़ैर सां थी वियो वरी दोस्तनि वटि कोलाची हुयासीं हींअर कराची वञी रहिया आहियूं असांजो मोस्ट सीनियर आर्टिस्ट साईं रफ़ीक ईसाणी साहिबु असांखे जॉइन कयो आहे महिरबानियूं रफ़ीक ईसाणी साहिबु